आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा भांचा मन का बोलथे, सूर बनावत हे अपन बर। पहिली ओहा बहिंगा रहिस हे, त ओहा थोड़किन फट गइस हे, मतलब टूट गइस हे, त ओला बहिंगा म नइ बउर सकन, त अपन बर सूर बनावत हे। त अइसन हे आप मन के भांचा मन सूर बना के धान डोहारे बर संजोरा करथे कि नहीं। अउ आज हमन हमर घर के सरई डबरा डहर के धान ला डोहारे बर शुरू करब। अउ मतलब एहर हमर घर के शुरू धान डोहरई होही। त भांचा मन एदे का बोलथे, खीली के खूंटी बना हवे। अउ एदे दाई हर कोठार ला लीपत हे गोबर म, काबर कि एके बार एहर लिपा हवे, अगर नइ लिपही त मतलब खुदरा जही, त धान ह झरही, त मतलब कचरा हो जही, अउ इसने बढ़िया साफ सुथरा रही। अउ ए भांचा मन पानी डोहारथे लीपे बर कुआं ले। अउ एदे दीदी, दाई, मौसी मन भाजी टोरे हे, लाल भाजी हमर कछार म बोए रहिन तेन ला। त एला आजेच ले शुरू करे हे। त एको दिन मैं हर आप मन ला हमर कछार के वीडियो ब्लॉग बना के दिखाहूँ, जेन म का का लगा हन तेखर बारे म बताहूँ। अउ एदे लगा रहिहा त मतलब बिसाय ल नइ परे, अउ मतलब जइसना पइहा तइसना खा सकत हा, एला सुक्खा भी खा सकत हा, झोरहा घलोक। अब एदे नवागांव के दउआ ह छीता टोरत हे बिहान बिहान ले, काबर कि एह सिराती छीता ए, अउ जेन ह सिराती काल रथे तेन ह बढ़िया मिठाथे। एक तो शुरू के ह मिठाथे अउ बीच के थोड़किन मतलब रोज खा खा के पच जा रहिहा त मतलब थोड़ा सिठा जवाथे। अउ एखर ले टोरत हे कि एखर गांव म नी रहे, त एहा संजोरा करत हे पहिली ले, जब घर जही त लेके जहूं करके।